लइका मन कथे, "हमन ला नहीं मालूम सर।" गुरुजी मन कथे, "हमन नहीं जानन।" उनकी तो साले ला पता नहीं चला। तो गुरुजी मन कथे, "हम लोग को भी मालूम नहीं है और बच्चे लोगों को भी मालूम नहीं है।" तो ते पूछे प्रश्न तो तिही बता। हाँ, तुम ही बताओ भाई, किसने कहा? अउ टूरा मुँह ल अइसे अइसे कर लिस, मेरे भी नहीं मालूम सर इसे। बस उसरे छड़े ये रामचरित मानस के कथा, भगवान के कथा, है ना? न कहइया ल पता, न सुनइया ल पता, न कोई समझ सके, न कोई समझा सके, न कोई लिख के बता सके, है ना? न मुँह गोठिया के बता सके। ये हरे रामचरित मानस के कथा, अयोध्या कांड के यात्रा, भजन के बाद सियावर रामचंद्र की। ओ एक दिन की जिगर है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण सब घर में गया था पानी। तो तुमड़ी का आवाज सुन के राजा शब्दभेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहि बादल प्यारा, साधु कहे मोहि भाव, प्राणी कहे मोहि जान प्यारा, भक्त कहे मोहि राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। त्रेता युग में बहुत बड़ चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ हो रहिसे, जेन लोकपाल महाराज के नाम से जानथे। लोकपाल, दिक्पाल में नहीं, जेकर मृत्यु लोक के पालनहार रहिसे, तेकर सेती ओला लोकपाल कहा। पूरा विश्व के सम्राट रहिसे, सबके सब जतका देश विदेश के राजा ना, दशरथ करा टैक्स पटाय, कोई फोकट छाप नहीं रहिसे। सुने, जेकर तीन पत्नी रहिसे, जेकर बारे में कवि लिखे, कौशल्यादि नारी प्रिया और सब आचरण पुनि, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल बिनि। जेकर तीन रानी रहिसे, जेकर चार बेटा होइस, जे पतिव्रता रहिसे, जे भगवान के चरण में प्रेम करने वाली रहिसे, जे बहुत मधुर स्वभाव के रहिसे, जे सरल स्वभाव के रहिसे, जे सहज स्वभाव के रहिसे, जेकर आचरण में पवित्र रहिसे, सची रहिसे, शुचि रहिसे, पवित्रता रहिसे, है ना? आचरण में पवित्र हे तभे तो ओकर कोख में राम भगवान आए हे। तोरो माँ जे तहूँ तो ओकरे से कहा तो, हमर बेटा राम असन काबर नहीं, हमर बेटा कुकुर चुंदी वाला काबर होथे? बता ना भाई, हमर बेटा शराबी काबर होथे, हमर बेटा जुआरी काबर होथे, हैं? हमर बेटा नशीला काबर होथे? हम बदलेंगे, युग बदलेगा, हम बदलेंगे, युग सुधरेगा। हम अच्छा रहबो त हमर लोग लइका अच्छा रही, हम ही अच्छा नहीं रहबो त हमर लोग लइका का पगला का अच्छा रही। यहू बात ध्यान दो, संसार में सबसे बड़े सुख के कारण है औलाद। संसार में सबसे बड़े सुख के कारण है त औलाद, और संसार में सबसे बड़े दुख के कारण है त औलाद। सुने, पूत सपूत तो का धन संचय, पूत कपूत तो का धन संचय। बेटा अच्छा हे, पैसा सकेल के काय करबे? हाँ, बेटा कहूँ कलेक्टर बन गे, बेटा नेता हो गे, बेटा प्रणेता हो गे, बेटा बहुत बड़ा विद्वान हो गे, बेटा आईआईटीयन हो गे, इंजीनियर हो गे, हैं? पैसा दे सकेले काय करबे? तो पैसा, पैसा तो हम तुम्हारे घर में, और फिर कैसा कैसा नहीं हो जाही, हैं? गाड़ी हो जाही, बंगला हो जाही, बैंक बैलेंस हो जाही, है नहीं भाई? नहीं जी, हैं? नौकरी पा जाही तोर बेटा, त अच्छा वाला छोकरी भी मिल जाही। हैं? उसने नहीं भाई। काबर जतका संसार के जतका बने बने छोकरी मन हे, सब नौकरी वाला के। जतका मुँह केदवा में तो चले ते हमन में रहा। कहाँ जाता है? एकर सेती मैं कथों गा सब लइका मन ला जी। स्टूडेंट हो, जे पढ़े लिखे लइका हो, पढ़त हो, ते मन हा रामायण सुन सकत हो, कोई गलत नहीं, रामायण सुनना चाहिए। पर रामायण पढ़े का आदत मत डालो, बच्चे का आदत। रामायण पढ़े का आदत मत डालो, कुछ नहीं मिलेगा तेरे को, बता। मर जाबे तोला भगवान नहीं मिले, जो कथे ना ते पागल हो गे भगवान नहीं मिले। बड़े बड़े कोई योगी, ऋषि, मुनि, तपस्वी, बड़े बड़े अभी आज भी हिमालय में तपस्या करत हे। हैं, जा ना जी पूछबे जी आसाराम ले, कोई तो दिखी जी की। कोई तो हाल में दिख जाते। जा राम रहीम ला पूछबे, कोई दिन दिखी जी की। हैं, ये बड़े बड़े पंडित धर्मात्मा थे ना, ते मन ला जा ना जी, तो भगवान दिखे जी, एको दिन की के। ये नहीं दिखाते हो। या मिले नहीं। तुलसीदास जी जब साफ लिख दे, कलयुग केवल नाम आधारा, सुमरि सुमरि नर उतरहि पारा। ये कलयुग नाम के आधार हे, त का पागल हो जाबे, का उपास रहि रहि के? जान, रायगढ़ में त हमर साहू लड़का हे। रायगढ़ गए हो, जाके देखो, अभी भी वो, हाँ, जीभ ला काट के शंकर भगवान में चढ़ा दे, बैठे बैठे रहे। हे नी? एकर सेती पुस्तक पढ़ो, पुस्तक पढ़हू, नौकरी मिलही, बतात हँव, नौकरी मिलही, सब कुछ मिलही, विद्वान बनहू, कोई अच्छा बिजनेसमैन तो बनहू, मंजिल मिले या ना मिले, चलते रहो, चलते रहो, मंजिल मिले या ना मिले, अगर मंजिल नहीं मिलता तो तुम अच्छा पथिक जरूर बन जाओगे। बोल सियावर राम। कोई जरूरी नहीं है कि नौकरी मिले, हैं? अउ रामायण पढ़बे त काय मिलही? ये दे हमर असन झलका भात मिलही, आलू चना मिलही, गिट्टी बोल्डर, हे नी? ज्यादा से ज्यादा 500 रुपया रोजी मिलही, ठेंगवा चाट परे रह खोर्रा में। अउ ते काय मिलही कथे? काय चीज मिलही? हे नी भाई? तेकर सेती पुस्तक मुस्तक पढ़े बर सीखो लइका ला। हाँ, अउ बहुत तमीज के साथ पढ़ना चाहिए, पढ़े सीखो। सुने, तेकर सेती कहात हँव, जइसे जइसे माँ बाप तइसे तइसे लइका, जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे घर बार। कौशल्या जो पवित्र रहिसे, तब ओकर कोख में पवित्र तब पैदा होइस जी। हे नी? हमन गिदिर मिसिर हन, त गिदिर मिसिर पैदा होइस। भाई, जइसने दई ददा रही, तइसने तइसे होही का जी? पर्री पर्रा दई ददा के लइका पर्री पर्रा होही। बिलई बिलवा हे, त बिलई बिलवा होही। नहीं, बिलई बिलवा दई ददा, कहाँ को टूरा पर्रा हो जाही? हाँ। अब पर्रा पैदा करना, छुई खाए करो, महीनों में। हे नी भाई? वइसने का अच्छा रहे ना, हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। अच्छा लइका पाए बर अच्छा ही प्रयास के आवश्यकता हे। दान कर, दया रहना चाहिए, तपस्या रहना चाहिए, भगवान के चरण में प्रेम करे सीखो। प्रेम करो, बहुत उत्सुकता हूँ, बहुत खुशी होइस मोला यहाँ के नवयुवक साथी मन ला देख के। इतना उत्साह हे, इतना उमंग हे, मन में इतना तरंग हे, हे? काकर प्रति? कि मोर घर में आज भगवान आहे, मोर अंगना में भगवान बइठे हे, ना? इस टाइप के भगवान के चरण में निष्ठा रखो, प्रेम रखो, प्रेम रखो। राम ही केवल प्रेम पियारा, सुमरि सोई जानत जेहि जान निहारा। राम ला सिर्फ प्रेम चाहिए, ईश्वर ला प्रेम चाहिए, अउ कुछ नहीं चाहिए। तेकर सेती अंग्रेजी में कहावत हे, "This life is the garden, his love is the rose." जिंदगी एक बगीचा है और प्यार उसका एक फूल है, और प्यार उसका एक फूल है, है ना? जे जिंदगी में राम के प्रति प्रेम नहीं है, वो जिंदगी जिंदगी नो हे। ठीक उसने जे बगीचा में फूल नहीं है, वो बगीचा बगीचा नो हे। अहंकार ला त्याग के भगवान में हल्का सा, ज्यादा नहीं, ओड़ल मत दे रहू जी, बूता काम ला कर। सुने? हाँ। तुमन कबे ते काबर नहीं पढ़े, ते काबर रामायण पढ़े? तबे पढ़े हो, तमाशा मत नहीं होय। मोला नौकरी भी मिल गे रहिसे। सुने, तीन-तीन घांव ले, आज 80,000 तनखा वाला होते। पर नौकरी करना मोला पसंद ही नहीं रहिसे, आज भी मैं नौकरी नहीं करता। ये सब चीज मोला ये अच्छा लागथे। हाँ, ये बंधवा चीज हे, मोला अच्छा नहीं लागथे। त ये मोर अपन अलग भाव हे, हे नी? ये फुर्सत नहीं मिलत हे, काला में तमाशा लगा। हे ना? ये मोर शौक हे गा। हाँ, मोर घर में भगवान के दे, 25-40 एकड़ खेत हे, मैं नहीं करता, इस वाला हे। घूमत हूँ, होवत हूँ। हैं? मोला मजा आवत हे, त मोर जिंदगी में मजा लेना इसे वाला हे। इसलिए मेहनत करो भैया, बहुत पवित्रता के साथ, बहुत रामचरित मानस में सबसे मेन चौपाई लिखे तुलसीदास जी, "कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तस फल चाखा।" तुम जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। गीता में भी, जे हमर हिंदू के धर्म ग्रंथ हे, गीता हमर हिंदू के धर्म ग्रंथ हे, ओमे कहीं भी भगवत प्राप्ति नहीं दे हे। भगवान पाए के कोई से कोई बात नहीं करे, ओमे सिर्फ कर्म ल ही महत्व दे। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। तुम कर्म करो, फल की इच्छा मत करो, फल मैं दूंगा, फल मैं दूंगा, है नहीं? धान ल बोते, दवाई छींचते, नांगर जोतते, खातू कचरा छींचते, नींद कोड़, दू तीन घांव खूंद खांदते, है ना? फेर तोर सर कतका लंबा चाहिए, तोर सरना के बाल ना, वो लंबा मैं करहूं। हाँ, तो कोन करही? तो भगवान थक करही का? है, दुनिया भर के देह खातू कचरा छींच के धान ल बोए हस, ओ दिखत हे धान अतेक अतेक, नीच निकलही त कटच कर। तो धान निकलथे ती हरे भगवान के कृपा, ये तोर सेती नहीं हो सके, है ना? तो तुम कर्म करो, मेहनत करो, फल पाओ, है ना? अब वो सब कर्म के, कैसे कर्म करना है, तेकर बर बिन सतसंग अविवेक न हो, अउ राम कृपा बिन सुलभ न सोय। बिना सतसंग के ज्ञान प्राप्ति नहीं हो सके, इसलिए मेहनत करो, परिश्रम करो, और सबके सब परिश्रम करो, काम करो, काम करो, आराम हराम है, काम करो, काम करो। सुमित्रानंदन पंत बहुत अच्छा चौपाई लिखे हे, यानी कविता लिखे हे, है ना? आराम हराम है, काम करो, काम करो, काम करो, करते रहो, शरीर भी अच्छा रही, फिटनेस भी अच्छा रही, स्वस्थ भी रहे। नहीं काम करबे तो देख, सब टूरा मन के जे काम नहीं करे, तेकर पेट निकले परत हे। हाँ, मई लोगन मन के चेपटात हे, टूरा मन के फूलत हे। बिन सुल के दिखथे नहीं। हैं? कैसे करबे ते? हैं? इसलिए भैया मेहनत करो, परिश्रम करो, अच्छा पढ़बे भैया, कलेक्टर बन जाबे, है नहीं? अउ कम पढ़बे भैया, एसडीएम बनबे, अउ कम पढ़बे, डिप्टी कलेक्टर बनबे, अउ कम पढ़बे, अपर कलेक्टर बनबे, अउ कम पढ़बे, तहसीलदार बनबे, अउ कम पढ़बे, नायब तहसीलदार बनबे, अउ कम पढ़बे, आरआई बनबे, अउ कम पढ़बे, पटवारी बनबे, अउ कम पढ़बे, चपरासी बनबे, अउ कम पढ़बे, छेरी चराबे, रोजगार गारंटी जाबे, कुचुर करके आबे, 190 रुपया पाबे। है नहीं? है नहीं भाई? 80 भट्ठी तरी लेगबे, तो 110 रुपया खाबे। ना? तो हर चीज बर कर्म के ही आवश्यकता है। कौशल्या, कैकेयी, सुमित्रा जे तीनों रानी रहिस ना, ओकर कर्म अच्छा रहिस हे, कर्म अच्छा रहिस हे, पवित्र विचार के रहिस हे, शुचि विचार के रहिस हे, तब ओकर कोख में चार बेटा पैदा होइस, है ना? का बुढ़त काल में, बुढ़त काल में, है ना, जेकर चार बेटा होइस, शादी बर बिहाव होइस, फिर एक दिन महाराज दशरथ सोचिस, भजन के बाद सियावर रामचंद्र की। सरस्वती महिला मानस मंडली निकुंभ की ओर से भगवान श्री राघवेंद्र सरकार जी के श्री चरण कमल में अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास रखते हुए असीम अनुराग के साथ पूरा 501 रुपया का दान सादर समर्पित करें। एक बार जोरदार ताली बजा दो सरस्वती महिला मानस मंडली।